नमस्कार, राम राम सारें गी। अज्ज इंद्र भगवान होरें बड़ी मेहरबानी कीती ऐ दिल्ली शैह्‌रै च। अज्ज उ'नें बरखा बरहाई ऐ। जे बरखा ब'री ऐ ते हून साढ़ा बी फर्ज बनदा ऐ एह्दा मान सम्मान करना। कुतै एह् ना होऐ इंद्र भगवान होर नराज होई जान, उ'नें नराज थोह्‌ड़ा ना करना। बरखा दे मान सम्मान च, ओह्दे सुआगत च में पकौड़ें दी त्यारी कीती ऐ अज्ज। आलू प्याज दे पकौड़े ते कन्नै ब्रैड पकौड़े बनाए न सवेरे न्हारी च, कन्नै गै ब्रैड पकौड़े कन्नै चाह्। ते एह्दे च पकौड़ें च में ब्यून पाया ऐ। तुसें सारें कुसी कुसी पता ऐ कि ब्यून केह् होंदा ऐ, डोगरी च कुसी आखदे न ब्यून? तुसें सारें मिगी कमैंट करियै ब्यून दे बारे च दस्सना ऐ। चाह् जेल्लै धोड़ी गड़कदी ऐ, करने अज्ज दे न्योड़े दी त्यारी। रली मिली दी दाल जां फिर तुस आखो दाल मक्खनी आह्ली दाल, ओह् में अज्ज चाढ़ी ऐ। रातीं सेड़ी नेईं ही, सवेरे गै हून मूड कीता बनाने दा ते सवेरे गै करने आं हून त्यारी अस अज्ज दे न्योड़े दी। बरखा करी ना मौसम बड़ा सुहाना होई गेआ ऐ, की के दिल्ली तुसें पता गर्मी बड़ी होंदी ऐ। इ'यां ते जम्मू ते दिल्ली दा टैम्परेचर आलमोस्ट सेम गै रौंह्दा ऐ, पर इत्थै जरा बड़ी चिपचिपी नेही होंदी ऐ। शामीं पर में बनाए हे अज्ज मंडे। पैह्लें ते मेरा बेटा बड़ा खुश होइयै खंदा, अज्जकल निं खंदा। इस आस्तै में उसी थोह्ड़ा फ्लेवर पाने आस्तै ओरिगेनो पाइयै बनाई दित्ते हे मंडे। डोगरी डिश होना बी जरूरी ऐ सोआद च।